भाई लोग सैमसंग आजकल कौन कौन फ़ोन निकालता तो नहीं जानकारी नहीं खेला पाओ हमनी के बेहद ही मतलब फ़ोन लॉन्च कर दिला बा इंडिया में और नाम भी हमनी के याद नहीं के। और वैसे ही सैमसंग 24 मार्च के 12 बजे लॉन्च करी अपन सैमसंग F14 वाला फ़ोन। सैमसंग गैलेक्सी X14 फ़ोन ठीक ठाक बा अपना प्राइस के हिसाब से 15,000 के आसपास में ये फ़ोन लॉन्च हुई, लेकिन काफ़ी ज़्यादा कटआउट के साथ ही फ़ोन लॉन्च होता, मतलब काफ़ी ज़्यादा फीचर इनमें नहीं है और मज़ा ना आयल और काफ़ी अच्छा कई सारे फीचर इनमें लागल। तो चलो लो भाई लोग अच्छाई बुराई दोनों ही बताओ तनी ई वीडियो में। और सबसे जरूरी बात भाई लोग देखो लो तालो का भोजपुरी में टेक्निकल वीडियो देखे के मिलता सिर्फ हमारा चैनल पे। ये सब भाई लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबाओ जरूर ही तुम लोग कोशिश करेला जरूर ही दबाइए लोग। तो चलो लो भाई लोग अच्छाई बुराई दोनों के ही हम बताई। भाई लोग सबसे बड़ा तो ये दिक्कत के लिए बा एक और जो डिस्प्ले बा वही में तारा लोग के में 6.6 इंच के एक फुल HD प्लस डिस्प्ले देखे के मिली जो उनकी LCD डिस्प्ले बा। एमोलेड डिस्प्ले दिहल बनत रहा लेकिन नहीं खे दिले 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट दिले बा जो उनकी डिसेंट बा 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट दिहल बनत रहा। साथ ही में देख लो भाई लोग यू शेप में इजा नच दिले बा जो उनकी बेहद ही घटिया लगल। पंच होल देवे के चाहिए तो मजा आ जाए, तो ये भी गलत लगल भाई। मतलब पुराना कोनो फोन के डिस्प्ले उठा के में डल बा। गोरिल्ला ग्लास 5 के प्रोटेक्शन दिले बा जो उनकी थोड़ा अच्छा हमरा लागल, परंतु डिस्प्ले के मामले में बेहद ही कटआउट कैले बा सैमसंग, ये बात माने के चाहिए। देखो लो भाई लोग इनमें तो आलो के 6000 mAh के बैटरी देखे के मिली जाना से फोन भी काफ़ी ज़्यादा भारी बा और मोटा बा और भादा टाइप के बा। और सबसे जरूरी बात बता दी भाई लोग कि इनमें तालो के बॉक्स में चार्जर देखे के बिल्कुल भी ना मिली, सिर्फ होकर डेटा केवल देखे के मिली Type-C to C। और दी तू लोग चार्जर अलग से परचेज करता लोग तो 1000 रुपया तक लग जाए। ये बेहद ही गलत काम बा भाई। चार्जर ओकरा देवे के चाहिए कोनो फ्लेक्सी फोन देखे कि चार्जर ही निकल ले बा, ये बेहद ही गलत काम बा। एमे लागल बा एक्साइनस वाला 1330 वाला 5 nm पर बेस एक प्रोसेसर। ई प्रोसेसर ठीक ठाक बा, अच्छा खासा गेमिंग पर रिस्पॉन्स दे दी, लेकिन क्वालकॉम या मीडियाटेक के दिले रही तो और भी ज़्यादा मजा आई। फिर भी प्रोसेसर कहम कि ठीक ठाक बा और गेमिंग खातिर नॉर्मल तौर पर सही बा, थोड़ा हीट हो सकेला, परंतु ये प्रोसेसर अच्छा बा, अच्छा से कस्टमाइज के साथ बा। ई फोन तो लोग आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पे देखे के मिल जाई और One UI 5.0 बा जो उनकी काफ़ी ज़्यादा अपग्रेड बा और उनमें फीचर जो बा कस्टमाइज बा। और इनमें तो लोग के 2 साल के OS अपडेट और 4 साल के सिक्योरिटी अपडेट देखे के मिली। तो आजकल फ़ोन कंपनी वाला जब ये वादा करता है तो बहुत ज़्यादा खुशी मिलता और मज़ा ही आ जाता। मतलब ठीक बा भाई, फीचर अच्छा लगला। LPDDR4H के रैम सपोर्ट बा, UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट बा। ये भी तनी उतना मतलब मज़ा नहीं, फिर भी ठीक है ठाक बा। देख लो भाई लोग कैमरा के तरफ थोड़ी नजर डाली जाए। इनमें तो लोग 50 MP के बैक में कैमरा देखे के मिली और 2 MP के डेप्थ वाला देखे के मिली। तो समझ लो 50 MP के बैक में कैमरा बा जो क्वालिटी डिसेंट बा और अच्छा लागल भाई। माइक्रो कैमरा अल्ट्रा वाइड 2-3 MP के दी चाहे 8 MP के दी तो उके निकाल दिला बा तो अच्छा लगल, लेकिन प्राइमरी कैमरा के ही तो अच्छा से कस्टमाइज कर दिला रही तो और भी ज़्यादा मजा आई। फोटो ठीक ठाक निकाल दी, लो लाइट कंडीशन में कोनो खास अच्छा फोटो ना निकाली, फिर भी फोटो अच्छा निकाल सकेला। 13 MP के सेल्फी कैमरा बा, काफ़ी ज़्यादा ये भी मतलब ऑप्टिमाइज बा, फिर भी मतलब मानल जाओ तो फोटो क्वालिटी कोनो खास अच्छा नहीं निकाल सकत। ये भी मौसम के हिसाब से फोटो निकाली। देख लो भाई लोग एम एस साइड माउंटेड फिंगरप्रिंट बा जो उनकी ठीक ठाक बा, अच्छा खासा काम कर सकेला। तनी फोन मोटा बा, भादा टाइप के लाग सकेला, परंतु ठीक बा। और 13 5G के बैंड डेला बा, ये भी काफ़ी ही ज़्यादा लेटेस्ट बा। तो ये बात तू लोग समझ लोग जी 13 5G के बैंड डेला बा, मतलब 5G पर पूरा फोकस आजकल फोन कंपनी वाला कैले बारा सन। एमे भाई लोग सिंगल स्पीकर देखे के मिली जाना के आवाज़ तनी लाउडनेस नहीं खे और हेडफोन जैक देले बा, बहुत ही मजा आ गया। भाई लोग सैमसंग गैलेक्सी F14 फोन ठीक ठाक बा। प्राइस यदि 15,000 के आसपास में आवता तो ओकरा हिसाब से सही बा। बस चार्जर दिले रही तो और भी ज़्यादा मजा आई। कुछ कमी बा जाना के हिसाब से डिस्प्ले पर बिल्कुल ही फोकस नहीं कैले, डिस्प्ले में कटआउट कैले बा, परंतु सब चीज़ सही बा। बैटरी भी सही बा, प्लस प्रोसेसर भी सही बा, सब कुछ सही बा। ई प्राइस रेंज पे 5G फोन है तो इससे अच्छा का चाहिए। ई फोन के बारे में का ताह लोग के राय बा जल्दी से कमेंट कर लो, कमेंट करके बताओ लो। हम तालो कमेंट पढ़ के जवाब ही देवे के जरूरी कोशिश करें। ई वीडियो के हमने की चाहत की ज़्यादा लंबा खींची, इस वीडियो के एजा करता समाप्त। मिलम ताह लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।